कावा बूढ़ी ले कहनी हमी कि तनी कुछ लिया देती त चीज खाए के मन करता। रोज दाल भात चटनी अचार करी सेवा तो घर में कुछ बनते नहीं खे। बाप रे बाप, हमर किस्मत फूटल है कि ऐसा ना घर में हम आ गई ना कुछ खाए पिए के मिलता ना कुछ। नैहर में कितना हमके ठीक रहे कि रोज हमार बाबूजी बदल बदल के खाए पिए के लेके आवत ना। ये घर में जब से आई तब से हमार किस्मते फूट गई। रोज रोज खाली दाल चावल खात खात एकदम से न मन हट गइल बा हमार। इहो के कजनी कहाँ गइल बनी आवे नहीं देबरे आके में कुल पूरा कर देतनी। हमें घर में ना रह पोरिया बिस्तर अपन उठाई आ चल देम नैहर। बबी कोन बात भइल। अरे कहाँ बाड़ू हो मक चुसनी के माई? मर गईनी। काहे हो? काहे ऐसे कहत रहो मर गई नी? ए दीदी तनी खोल। हां ऐसे तो ठीक रहत ना कि रोज रोज हई कुल खात खात सबके डांट ए मत का किनी पिनी तनी प्यार मोहब्बत वाली दुगना बात बतियाला खाली ना ना वेला हमरा। अरे का भइल बेटे काहे खिसियल बड़ू बताओ। बूढ़ी ले तनी कोई का देनी कुछ ले आवे के तो ऐसन डटली है कि मारे तो माई नहीं है तारा नहीं के बुझा ओकर ये कई टेंशन नहीं के 76 माई है कसाई है जहर में और दे दियो तो खाओ पी के मर जेती। ना रो ना तो तू आइलिए तेल लगाए खातिर। अब देखा ना रोएलू ना तो अरे ये आओ रे कुटिया काट दी। तो बूढ़ी और मर्द मेरा रुक देखे ली तनी से बैठल तो डाई समा जाला इनके। बूढ़ी जल्दी मरबो नहीं करत कि घर में शांति हो। ठीक है कहत रहो माई कैसे कह जाला तार माई काम तो नहीं लगी ऐसे माई करेली घर में कि मर्द मेरा तनी प्यार का भाषा बतिया तो देख के जलन होई। अच्छा सुन काहे पिन पिना तनु का बात हमरा कुछ लिया दिखाए वाला का खइबू कुछ तीता चीज और तो रोल लिया दिखाल हम का खइबू तो अबे जानब के मर्द हमसे प्यार करी ना ना जानब सुन रोल खइबू कि चाउमीन खइबू कि पिज्जा खइबू कि बर्गर खइबू बोल बताइबू तबे ना समोसा खाए। हां समोसा बस बड़ा खुश होइल तो समोसा के पूछेला समोसा तो हमार गांव के भैंसियो ना पूछेली सब। एकर मतलब कि हम भैंस हैं। आ ना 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 समोसा खइबू हम जानी के रसगुल्ला स्पंज मंगाबू खइबू। हां हां अरे हम जा तनी तुरंत हम गइनी आ तुरंत जान तलू एगो बेचता मिल्की खूब बढ़िया छोला डाल के मसाला डाल के प्याज डाल के एकदम मिजाजी समोसा बेचत है। ठीक बेटे जल्दी हम लेके आवत टेंशन मत पानी आ गइल हमरा जल्दी लेके आए। लेके आइनी बाप रे इतना बहारे के बेटे दीदी जी लो गाड़ी जो हमरे कहली जे के हई कद हो कद छोड़ के फायदा उठाली जे बहुते हां तो हम बाहर के छोड़ दो हम बर्तन तो ना मांगे। अरे छोटा की का बर्तन रे दिन भर जना तक झाड़ू आ पोछा लागत लागले हां तो हम ना कर त के करी सुन हे बैठ देखली घर में का होता जो चाल ना ना जनी। अरे भैया जी देखो नी न सुनत नहीं की न भैया जी के देखो नी मार दीदी जी के ऊ पोलावत रहनी ऊ देखो नी सुननी मार सोना बाप सुन भी हमार बतिए सुन भी तो करे जे फाट जाई। अच्छा बोली बुझली ऐसे मार सुगरावत रहनी का खइबू ए धनिया का खइबू हमर प्यारी दुलराई के मार खखैला के बोला से सिंघड़ा लिया दी ना लिया के मार देनी ही मार गप गप खाती है। एकरा मतलब ई ना है कि हमनी के मर्द बाहर भीतर बाड़ा सन तो हमनी के मुंह ना खाई देली बड़ी के दिहन खिया के हम मम्मी जी के ना देखे के चाहिए कि हां घर में का होता का ना इहे ना झगड़ा के जर होई तो कह सके पतहिया लड़त रही सन देखो धूप में मर मर के बाहर त नहीं बुझाता। सुन बाहर झड़ के छोड़ दे और चल के बुढ़िया ले लाई लगाओ ना तो हमनी के जौन खाए पिए के तनकी तो मिलते नहीं के दाल भात चोखा चटनी ये घर में मिला तो तक निक न हो तो मन करता हमनियो के खाइल जे ना खाइल जे पर लड़ाई कइल जे पैसा मर्द कमा देता तो तहिया के रख लेता या बड़का मर्द ओकर कमा के देता बड़की के तो ऊ तो रखते भी अपने के मर्द कमा के नहीं के देत का उनकरे एगो मुंह भइल बा खाए के ऐसे बोले से ना कुछ होई ठीक बा बुढ़िया के जाके ना खाए बर देहल जाई तब ऊ जुड़ाई चल लाई लगाई जा चल जाते ने बरे मेहरारू के समोसा खिया के न आघात कोदी में यही से ते हाथा ना लिए अरे केना बाड़ू हो चबकम के माई अरे बाड़ू का जी अरे आवा बहरिया फरमाइश कर देबे लो ना पता हो जालू ई का लेके आनी हमी। अरे तारा कते देख छोला हम मलाई मार के हाउ कहां हाय तारा कते द पनीर वाला समोसा ह आटे पहले खाए दियो करी बाद से कुछ देखो। सुनो बैठो ना हम जाते भैंसियों के लेना चला। अरे बैठी 2 मिनट ना बैठो ना तू खा लिह आ कनियो के दे दिया माइयो के दे दिया भले खराब हो जाई चोखा फेंक दे ओकर पापड़ी छोड़ा के खाई लेकिन देव केहू के ना। अब त कतना खइबे रे मेहरारू अड़ी के राक्षसी नली राछा छन राक्षस ढेर तो देली जका अपनी मर्द के अब हाथ तना बा काम बोल एकर मतलब उनके
पूछता है कैसे बोलते रे बक बक हां हई हाथ ना तोरा सदी आपके खाएगा तो तू ही को हम खा के आइल बानी ठीक ना ओकरियो के दे दिया माइयो के दे दिए आई मैं पूछम ना मिला भाई तोरा के बता दे उन्होंने लोग के जोहर में और दे दे लेकिन समोसा कब जिंदगी में ना दे सकी ना अपने कैसे मर्द कम ले लेके आवत रहन हसत खा खा के गठिया निया से घर में सुत रही तो हम दे उन्होंने से कम बनी का आओ तड़िए बुढ़िया दो भाव न करत रही घर में आए बेटा ले ले पोतो ही ले ले कुलिन के नुजी में इहे काम बउगे एगो काम ना कर सर खाए खातिर चिल्लाए लगे सर केना बड़ सर रे आई रे माई जी का हला करतनी का हला कल बनी कहबे बड़की रे गोबर पाथे के करके कोनी ही माई के ओ जे जाके हम बैठल में का करी गरम गरम सिंघाड़ा ओकर नसीब ना लिखल बा कि हमनी के लिखल बा हमनी के कुछ हानि जा घर के ला तो घुरे पे से फेंक नौकरानी के आई ओठा धर बा सीधे हम आ तोहर ओठा दोनों जनी के धर के सीधे दे हाँ, दे तो सीए से पहले सुन ली हमर बतिया का हो गरे वहाँ के भैया जी लिया दे तनी मार सिंघाड़ा चाट समोसा खा तरी हमनी के मुंह ना हटे हमनी के ना खाए के मन करला हमनी के मर्द कमाया त काहे खाती खाए खाती ना मर्द कमा माई के दे दे त भत्तार ले मंगा लो सन त एको गो भत्तार गंगा में बिछलो सरा मांग के खात रहियो सब भतार अगर एजा रही त ना त हमनियो के भतार लिया के दीही त रौरा ना कमी खोजिए बेटे के भतर में कोई कहां बड़ कहां बिया हम कब जानतनी बैठ के समोसा आउ खातड़ी कहां गइला देख ऊ ली कहा बड़ी हम ही जानतनी भैया जी कहां गइनी हां तन चल त पर्दा का छानी में लुका कौन हराबो? खा तड़ी जा तो खाए ये बर त बुढ़िया मन सा कइले बारी बुढ़िया तो खाए बर देबे करी भले कुछ कहा मुंह से हमनियो के खाइल जरूरी है बच्चा इमे रख ले तनी और निकाल के खात रहो चलो बाप रे बाप केने बड़ जो हो दुकान वाला बनैले होई न कनी हाथ में जादुए होई अरे हमर माइक सवतिया ई का करत रहे हाथ में समोसा सिंघाड़ा खातली ए दीदी जी सुन तो ज्यादा आई बता के लिया वाला रे तोरा के हमर तो जी चल चल तनको ठीक नहीं के मम्मी जी तनो ठीक नहीं ठीक के नहीं जदी भैंसिया के देला जी अरे अब इतना पैसा लगा के आइल बा तो खाए के कि ना हो